देख तो रे, टुरा के कसना लीक हो गे हवय। कहाँ हा जी पंचिन? कोन आ जी? मैं सरपंच। अच्छा, सरपंच। ओ गड्ढा के पैसा ल देहे आए हाँ। अरे आवा ना, भीतर आती आवा। कहाँ हे तुम्हर के सड़वा हा? तुम्हर डौका कहाँ हे? ओ तो तुहरे पारा जात हँव कहिके गे हवय जी। हमर पारा गे? हाँ, हाँ, तुहरे पारा। दादा, आज तो तिहार बरे, आज तो गद्दा फाड़िया। ए बेटा, जा ते मिशन जा, गंगा जल खाबे जा। चल निकल। कैसे जी? कैसे? बड़ दिन के बाद पाँव जी भौजी दहरा ला। पकसक दाई। हमर डौका आगे का जी? ए दाप नी बात। ए दाप तो मोला सरपंच ले इस्तीफा देहे बर लागही जी भौजी। मैं हर घा पकड़ात हँव। सरपंच, हमर डौका आगे, मोर तो आज हत्याच कर दिही दादा, मैं कैसे करँव? एक आइडिया हे भाई जी। रे। खोला रे। खोला तो हाँ जी, मर जात हँव उदाबादी होके। अतके टाइम लगथे रे फइका ल खोले बर? जी ता वो बिलई ह घर अंदर खुसर गिस, ओही ल खोजत रहे ता। बिलई घर अंदर खुसर गिस ता। दे बन बिल। अरे तो सरपंच हे का रे? ये हमर घर का करत हे? ना जी, सरपंच नो हे, वो सरपंच के मूर्ति तो हे। हमन जतका पंच मन ना सरपंच के बड़े बड़े काम ला देख के ना ओकर मूर्ति बनवाए हन जाना। कल ओ ना बीच चौराहा मेर गड़ियाबो। अच्छा, छोड़ा ला, अच्छा। जल्दी आवा। ठीक, ठीक। मूर्ति तो नो आय, सरपंचेच होही। गए दादा, सरपंच ही जगह हावय, हमर डौका घरेच म हावय, कैसे करत होही? जान झन डारही दादा, मोर तो तलाकेच हो जाही। दादा, हगासिन म मरत हँव, अच्छा फंसे हस रे सरपंच। पी लेवा सरपंच, ज्यादा के ओवर एक्टिंग नहीं मजा आय। तुम्हर घर तो मैं रात भर इसने भूत बन के खड़े रहे, तो पानी तक ले नहीं पूछे रहे। गए उधर नहीं पुरधार तो दादी। ओ, रात के वो टेडी बियर खरीदते तुहर? तुहर डौकी डौकी हे, हमर डौकी लौकी हे। काट काट के खावा।